ए सुनो तो वो कहाँ बाड़ू? आगे का भोकत नहीं है नी बाजी। हम जाते नहीं गाजीपुर काम करे, लड़कन के खिया हुआ के भेज दिया स्कूल है। ठीक बाजी। ठीक बा हम जाते नहीं, ख्याल से भेज दिया। चिन्नर काटी चिन्नारे में सुमितवा हम आई केने बड़े रे है ना हेनी बानी बबुआ खिलाओ तनी बबुआ के छोड़ है ना हम आई आओ तनी हम आई का बोलौलू ना तू हुम्बा हम चल लिपी चल चल लिप माई काम तो हार है कि हमारा हम ना लिपम हमके जाए के बाद स्कूल लेट होता दोकलाओ जनता पर माइके खा गया अब का पढ़ लिख के लगता बाबा चल चल लिप चल लिप अरे दोकलाओ ओए नहीं लिपे माई हम लिपते तो बानी काहे इतना मारत तरू दोकलाओ बिगाई बा आवा दोगला रे बना के देते न हुरली तबरा खाली पेटे ना रख दे तो कहिए तू दोगला चोट के ना अरे हम लाला कहां रहा हम बाबू कहां गए रहा अजू तो इतना कोई ठंडा लग जी मैं पैसा दे मिठाई खाइम पैसा लगा रसू का पैसा चाहिए ला ला पैसा जा किन के कुछ खा लियो जा सुमित भैया रे उनके मम्मी मिठाई खाए के पैसा देला हम जाता नहीं मिठाई खाए ठीक बजा माई तोहरे के ना मान ले हम का हमरो माई रही तो हमरो के पैसा देत न बाबू तो गोल बन हम काम करे जात नहीं माले मांग देखत नहीं मिलला कि ना माई हो हमरो के पैसा दो छोटा के देलू है ना भूख के मारे पेटवा दुखाता दोगला उठ मार बोली ते जे पैसा कहानी के छोड़ के गड़ी चल रुक जी भैया भैया काहे रोवत रे माई से पैसा मांगनी है खाए खातिर ना देलसी मार के खेत देलसी भैया तो के भूख लगल बा हाँ छोटका भूख तो लागल बा खैला बिना पेटवा दुखाता आओ भैया हम दोनों जना मिल के खाई जी हाँ छोटका तू जो खा ले ना तो माई ओहू खातिर देखी तो हमारा के मारे लगी जो खा ले ना भैया आओ हम दोनों जना मिल के खाई जाओ ठीक बा छोटका ना मनबे तो चल फार खाई जाओ ठीक बकार कर बबुआ के पैसा दे में अभी ले ना आई यू का तनी बढ़ के देखो तनी अरे दोगला हम ले चल मन माई हमके काहे मारत रो हम तार लइके नहीं ना रे हम लइका ना आवे जनमता पर माई के खा गेले हां हमरो खा के लगा देख तो टेंशन में कितना दुबरा गइल बनी माई हम राक्षस बहन तो हमार माई के गहनवा दे दो हम उहे बेच के मिठाई खाई अरे दोगला तो के गाना चाहिए अभी है आ रुक तो रख अरे हम सुगा कहां तू अब तारा के लग रही तो हां चलो घर में चल तो एक लोटा पानी ना ले, वो बड़ा प्यास लगल बटे। ठीक बा बैठी है हम पानी लेके आवत हनी ए बाबा खाना वाला खैला ह? हां पापा खैनी हो ली पानी पी ली ला बिस्कुट दोनों गण के देती है। अब बड़का कहाँ बा? अरे ओके तो बातें मत पूछी ओके पैसा दे जाओ ऊपर से जाके गहना चोरी करत रहल ऐसन बात बा का? ऐसन तो कामे ना करेला। हमरा बाप के भरोसा नहीं खे लागत हम झूठ बोलता नहीं अरे पापा आ गइलो काली अइलो खाए खातिर
कारे साला तोर माई पैसा तो तले कहनु तोरा होते हमने तो हमके गरिया अरे साला ये कुल करता रे ना ना हो बाबा ऐसा ऐसा बात नहीं के मैं झूठ बोलती है ना हो तू झूठ बोलता रू बात उनके लेके का की नहीं कहिए घर में कि तो उहे रहिए ना कि तो हम ही रह कौनो विधि लगा के वो दोगला के हम एक घर से भेजवाई बिया तो में आई का खिसियाई बड़ू का देखल हो ना तोरे खातिर ओके मर नहीं तब काहे खिसियाई एगो सब बात सुन ली कि तो वो घर में रही कि तो हम घर में रहो ऐसे काहे कहता वो तो हमनी का लिखा ना हो अच्छा ही बताई आज हमारा गहना पहन दल बा कल हमारा इज्जत पहन दे आप बर्दाश्त करो। अच्छा तू चाहत का बारू अगर हम क्या खुश देखल चाहते नहीं तो ओके घर से भगा दी या तो ओके कटवा दी अगर वो घर में रही तो हम ना अच्छा रुक जा कोनो व्यवस्था हम करत नहीं ठीक ना माई हो तू का हमके मरवाइबू खेदवाइबू हम खुदे हमेशा हमेशा खातिर घर छोड़ ए माई लो हम तो हमेशा खातिर घर छोड़ के जाते हैं पहली हो रोटिया माई लाल के खियावली मोर राम लाल के खियावली हो तेरा मा पेटावा भरेला मनवा भर ना हो राम माई मरी गईली राम बाबू ना समझले अरे बाबू ना समझले हो मैं भमा तारी दिहलिते आगनु हो राम हे रामा हो मैं भमा तारी देहलिते आगनु हे राम। हे माता माता केहूबा हो माता कहो बाबा दान पानी कर दो बाबा ये बार भिक्षा तो ना मिल पाई गांव में बहुत बड़ा घटना हो गई बा हम जा तनु जोगी है ना मिल पाई जा दूसरा बारी देख लो। अलख निरंजन जय गुरु गोरखनाथ कुछ दान पानी कर दो बच्चा दुआरी पर जोगी बनो काजी बाबा दान पानी कर दो बहनी ए बाबा हमन के भिक्षा ना देव जमन गांव में मरण पड़ल बा आज भर क्षमा करब ठीक बा बहनी ज्यादा खुश रह हो रमो अरे छोड़ के हमने काहे गइले रमो के करा सहारे जी अब हो रमो हाँ आई देखत हूं न अब मुखिया का बाप मोबाइल बाटे तब दारू पी के डरामा कइले बा हो बाचिया हो रमो अरे छोड़ के हमने काहे गइले रमो के करा सहारे जी अब हो रमो ये बच्चा किकरा घरे मरण पड़ल बा दू चार घर गोई देनी है केहू भिक्षा ना देल हमके। हाँ बाबा शंभुनाथ मरल बना उनकर का हुई रहा बच्चा बाबा उनकर दूगो लड़का रहना सब बड़का लड़का छोटे को गांव छोड़ के भाग गई और छोटका लड़का जौन बा बहुत बड़ पियक्कड़ बन गई बा घरे आवत रह बड़ी गजन करत रह यही के वियोग में वो मर गई बेचारा उनके घरे हमरों के लिया चलाना ठीक बा बाबा अगर आपके ये इच्छा बा तो चलिए हम आपके लिया चलते नहीं जा ठीक बा बाबा चलो चली जा चला बच्चा माई ए माई माई कहाँ बाड़ी रे माई बाबू कहाँ बा हमके पैसा चाहिए थे माई पैसा दे नहीं तो मंगलसूत्र दे बेच के हम पियब
है नाटक का सुतल बा पैसा दे अलग वजह से हमके पैसा चाहिए पिए के हम कुछ नहीं की जाना हमके पैसा चाहिए पिए के अरे अरे हमके पैसा चाहिए पिए के एकरा बगाले में से निकाले सुतल झूठो के अरे हमके पिए के चाहिए देखा तारा ना बाप के दाना हम सीधा साधा आदमी रहा बेटा पियकर हो गई देखा तारा ना लाश भी आई जे पी के आके गिरता पैसा मांगता बताओ ये कुछ चाहिए तेरे मुझे बुझा नहीं कि ऊपर बाबू मारल बड़ा का करे के चाहिए हां ये तो बुद्धि नहीं के ऊपर कितना बढ़िया आदमी रहलन केहू के द्वार पर जात रहलन फलाना का भइल बताओ पूछत रहलन हां मारा भले तारा बाप मरल बैंक बुझाते नहीं खे चाचा समस्या को बहुत बा कहीं के मुंह आगे के दे एगो तो पी के सुतिए गेल बा एगो बा तो कहीं कहां चल गो ना पते नहीं खे ये तो बात सही कहत रह का कहलियो देखो में नहीं क्या का कहल जाए अच्छा हित ना तावे द आदमी बिटुरा जाए हित न सब आ जाए तराई बात लेहल जाई कैसे का होई सही बा आवा बाबा ये घर है यही जैसे जाए कि बा उनका घर है बाबा चली चलल जा देखो बाबा ये लड़का बा हो छोटका उनकर पी के बेवड़ा लेखा उल्टल बा बेचारा मरल बे जा लाश से जा उनकर माई को वतरी हथवा से भिखिया लेबे ऐनिए पापा मुहले मुहवा देखे न पवनिए पापा हथवा से भिखिया लेबे ऐनिए पापा मुहले नयनवा देखे पवनी नए पापा यही अंगनवा बाबू कैला पलनवा छोड़ी गईला दुनिया देखे पौलस नयनवा एही अंगनवा बाबू कैला पलनवा छोड़ी गईला दुनिया देखे पौलस नयनवा इरखे करनवा बाबू छोड़नी भवनवा मरी गईला तू देखे पवनस नयनवा अरे बाबा जी रउआ इनकरे लइका हमी का हाँ बच्चा हम इनकरे लइका हमी बाबा तू इनकर बड़का लइका हुआ का जौन बचपन में छोड़ के चल गई रहल हाँ बच्चा हम ही बड़का लइका हई बा कौन भेष बना ले बड़ा बचपने में माई बाबू के छोड़ के चल गई देखा आज कौन हाल हो गई का बतलाई अपन कहानी बच्चा माई हमके बहुत दुख दे बाबू काम करके आवत रहन तो खा के सुत जात रहन उनके कुछ पते ना चलतल है बाबू के फुसला दिलस अपन मोह माया के जाल में एक दिन के बात था साजिश रचत रहे मारे खाती वो हम सुन गईनी वही कारण हम घर से चली गईनी और जोगी बन गईनी बचवा हो बचवा हमके माफ कर दो हम जौन गलती कैनी ओकर सजा पा गईनी आई अपन बाबू के अंतिम संस्कार करवा दो छोड़ी बाबा जौन गलती सही भई लोग के क्षमा करी बाप पड़ल बड़न चलिए के अंतिम संस्कार कइल जाए मिल के ना बच्चा ये सब जोगी के धर्म में ना है थोड़ा अपन देखा जा हमके जाए थे जय अरे बबुआ हम कहाँ जाते रहो बबुआ अपन पापा के छोड़ जय गुरु गोरखनाथ जय हो।